चलो हळी। चोखा तो घूमस्यां। हाँ। चोखा झूलो घालस्यां आपां, सासू बू झूलस्यां झूला का ऊपर। मौज हो गया आज तो, चाल आवला तो। देखी जासी। सागेड़ी तो बतलास्यां। आ मेरे घास खड़े है अनियमित को। तो बो खोदस्यां दोनों जणी। बाळी, मन्नू घास मेरे को खुदासी के। अरे बड़े काकी जी, थाने मैगी बणा बणा घालस्यूं। है। आ चा पास्यूं। ये बाळी, जणा तो मन्नू ये लाडी सागेड़ी मौज होगी मेरे तो। भाई बा बीनणी, ओ छोरो झूला ल्यार दे मिले, जो चोखो झूला झूलस्यां आपणी सासू बू। चाल जणा खोलां आपणे तो। चाल बाळी। आ जाओ। ढक दो आपणे गेट ने तो ढक दो। ओके। अब मांयने जाऊं काकी जी ने सागेड़ी रगड़स्यूं। अत्ता दिन तो मेरे करती बीनणी काम। और अब करास्यूं काकी जी कनूं। काकी जी ने चिढ़ा चिढ़ा, काकी जी इयां, काकी जी इयां। ले लाडी, आज्या बाळी, बैठ जा। हाँ बड़े काकी जी, आ जाओ। देखो झूलो घाल मेले सागेड़ो सावण का मायने। बीजा बैठांगे। झूलो बाळी, आ जाओ। ओके। सावण का मायने ये क्या करे ना, झूला झूल्या करे हैं। हाँ। झूला घाल्या करे। हाँ। अब बाळी बा गोडी तो कठी मचकावां काकी, अब तो न तो थारे गोडा में जान री। नहीं बाळी लाडी, क्यां की गोडी मचकावां, हाँ। बुढ़ापा में बैठ जा। ना बैठूं कोनी बाळी काकी जी। हैं? मैं तो थाने झुलास्यूं। है। जा थारे ये फील आसी कि म्हारी बीनणी जोठा दी मेरे। अच्छा। थारे बीनणी की ज्यादा ही जोठा देती थी की। बड़े म्हारी बीनणी कन जोठा। सरो इन तो के खूं खेद्यो। मजा आवे ना। हाँ, बाळी म्हारी बीनणी बोली चोखी ही। बस तो थोड़ो सो कदम ही गलत उठा लियो और बीनणी मेरी लाडी बहुत चोखी। ये बाळी बात तो, तो बीनणी तो जोगी। हाँ, हाँ, बाळी मन्नू ये लाडियो तो सागेड़ो ल्यार दियो है झूलो। तू तो सारा ही दिन झूलती दिखी। मैं तो काकी जी वो दिन के उठूं जाए बैठूं। यार, पूरा दिन झूलूं, मने नींद आवे, जाऊं मांय सो जाऊं। बाळी मन्नू, तेरा देख ये की लाडी मौज लिखेड़ी है। हाँ। म्हारा तो बुढ़ापा मौज ही कोनी लिखेड़ी। अरे काकी जी है ना, बा छोरी बीनणी चोखी है मेरे। है। जिको कूलर लगा दे ठीक और पंखो लगा दे। के मम्मी जी झूला पर ही सो जाओ। ये भाई मन्नू अत्ती बता, मेरे तो पेट में जलन हो लगी, मेरे तो बास्ते लाग लगी है की बात कर जणा मेरे बर्दाश्त कठे। काकी जी। बहुत जोर को आ रे बाळी। ठीक है लाडी, तीन स्यू मत तो। ये के? अके इंदु तो मेरा मन बास्ते लाग रही है सागेड़ी। तो जा मैं भी थारे कन आज बैठ जाऊं, अच्छा देख। ओके। सावण में झूलो झूल्या करे, जा थारे यहाँ कोनी, मैं बीनणी छोड़ आई। अरे काकी जी, मने तो बीनणी की तो बेजा ही याद आवे बण्यो। लो भाई काकी जी, मने तो बीनणी की बेजा ही याद आवे। ए बाळी, बीनणी तो मेरे भी लाडी। शुरू तू मना खे, मेरे बास्ते लगा बीनणिया को नाम दिए जणा। भाई काकी जी, म्हाली सी बीनणी कोनी तो थारे? नहीं, ये थाली, ये तो कोनी, बाहर मैगी खड़ी है। ए बाळी मन्नू, तो खाई नहीं मैगी घालस्यूं। हाँ, ले भाई, घालस्यूं, चाने मेरी तो बीनणी होती तो मने मैगी, जूस, सूखी बुलार पाती। आज इस टुकड़ा पाके थारे कानी चली गई उठी। अब खास्यां आपां मैगी, चाल। हाँ ने? बोले, मने तो भूख कम ही है। ए तो बाळी लाडी, मैं तो उठ्या पछे खायो ही कोनी। तने बेरो है, मैं केला घरां जाई। बठन बा एक और है, बियारा घरां जाई। ओके। तीन घरां तो मैं सुबह उठ्या पर जाई। ओके। अइयां के बी फुसकी वाला घरां भी जाएगी? होय। और बी पिंकुड़ी वाला? होय। बी सन्नू कने? बिकन गई बा तो चाल यारी पाई बाळी मने। अइयां के? चाल जणा बाळी। चलो जा। थाने मैगी घालस्यूं आज। ये बाळी मन्नू, तू तो ताला ही कोन देर गई है। ये छोड़ मेरे कानी चली गई। तो बाळी काकी जी, क्यां का ताला? हाँ, चोरां के कोई ताला थोड़ी हुए। बाळी माले मान सोना की चांदी का ठाम कोनी की तेरे कन। घणा ही बड़े ही भगवान की दिया हूँ काकी जी। मैं तो आदमियां के भी ताला दे दे जाऊं हूँ, के करूं। ये बाळी मन्नू, तेरी छाती धन्य है, तू ताला तुड़ा ही कोन देर जाए। अरे बाळी काकी जी, क्यां का ताला, बैठो टेसी, मैं तो जान खटावा आगी, कियां पसीनो पसीनो होगी। बड़े काकी जी, ये थाने गर्मी कोन लागे की? क्यां की बाळी गर्मी लागे, सारे दिन लग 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 करती घर घर फिर बोकरूं। बाण पड़ेड़ी है मने तो। भाई, जणा ही कोन लागे काकी जी, पण मैं तो जान खटावा आगी, थारे कन गई तो शुरू हुई हमको काकी जी ने दुख सुख की पूछा मन तन की। के बेरो बूझवा गई ही कि या नमक छिड़कवा गई, वो भी कोन बेरो। काकी जी, एक काम कराओ बा। हाँ। ल्यो जना, मैगी बनाई ल्या। ओके। थे बाळे काकी जी, कढ़ाई तो ल्याओ ने। हैं? काई कहियो? ओ काकी जी, मैं तो इयां बोलूं, मैं कढ़ाई धोड़ ल्याऊं। मैगी बनास्यां ने। हाँ? कढ़ाई धोड़ो कोनी। मैं ई चली गई थारे कने। ए लाडी, मने इयां सुण्यो कि काकी जी कढ़ाई धो ल्याओ। ये रेबा दे लाडी, ले मैं धो ल्याऊं। मेरो के बिगड़ है? ओके। हाँ काकी जी, बिया बिगड़ा तो काई है, धोई ल्याओ, मेरे तो पसीनो आसी, मैं तो थोड़ी भाळ खा ल्यो। यो, बावली मन्नू, मैं तो चोक गेराई, यो तो मेरे ही ऊपर गेर दियो मन्नू। भाई करनो तो पड़सी। के बिगड़े बूढ़ा आदमी, और ये तो पैसा में बच जाऊंगा मेरे तो। काकी जी आज ही फंक्या वहीं सगेड़ो। ओ सगेड़ो मौको है, ये मौका पर चौको मार दियो। आ ऑरेंज काकी बेजा मारया करे। ओ तो मौको, अरे मौका पर मार दियो ऑरेंज काकी चौको। चौको आपके लागो। ये मैं तो मन्नू या मजाक ही करे, मैं सोचो क्या कि मन्नू का मोडा है। सिर्फ काकी जी तो ल्यावे तो कढ़ायो। ये करूं लाडी, भूख लाग री है, क्यों क्यों खासूं, जणा ले जाऊं। ओके। ले लाडी मन्नू, के बिगड़ो मेरो, मैं तो धो ल्याई जदी। बिगड़ो तो क्यों काकी जी, घणा ही मोटा था, 260 ऊपर जाता मारने से और क्यों। के खायो मन्नू? बड़े सांतरो धो ल्याया काकी जी। जणा कोनी आंटे। हाँ, या घस घस है, बड़े या कालो साई काट दी। या पिन्नू की घस भी हो सके। मौज की मेरे तो, मतलब, आध गिलासा धोया करूं। लाडी, मन्नू तो या मेलेड़ी राखे है के? तो? मेरे तो कदे तक की कोन लागे, मैगी मैं तो घरां बनावा ही कोनी। बनावा क्या हूँ, पिसा तो कोनी। काकी जी, मैं पानी वाली बनाऊं, भोंकर बनाऊं? मन के बुरुकियां बनाया करे, मैं तो कदे खाई ही कोनी। अभी मन्नू ने के खूं? ए बावली मन्नू, तन चोखी लागे जिकी बना ले। शर्माओ ना, थारो ही घर है, खुला बोलो थे तो। तन चोखी लागे जिकी बना ले। के शर्माऊं मना ली, कोई मेरो मैगी बना किया है, कदे खाई तो कोनी। ये मन्नू कन आऊं जणा ही कोई अचार की, कोई क्या की तक लाग्या करे। जणा ही तो लाडी लाडी करती आऊं, हाथ फेरूं की लाडी लाडी। तो भाई काकी जी का खान देसी घी में बना रहा। हो लाडी, मैं कसा दिन देसी घी देख्या, मैं तो तोय भी गावटी को टोपो काढूं तो देखती हूँ सो कसो। छा तो मैं पानी सी कर पीऊँ हूँ। काकी जी, एक काम सगेड़ो हुआ। थे मेरे कन रहशो और मैं बिया एकली रहती, जो आधी भर भूख काटती। है ना? हाँ लाडी, आ बात तो सही है। थारे सारा मैं भी पेट भर लेसूं। मैं रोटी तो बनाएगी मैं बेले बेले, पण मन भाई कोनी एकली ने। थारी खातर जी बण्यो मेरो। तो लाडी चोखी ही जणा बण्यो तेरो। चोखी तो के है ना, बाडी गुजरी है तो चोखी चोखी दो ना, चोखी। मेरे सगों तो के खा लेसी, मत तेरे सगों तक लाग जैसी मेरी। नहीं, मत आधी भूख काटती। सगेड़ी छूकणी लगा दी, जोरदार। और अब आप 2 मिनट में मैगी बना के घाल देसी। चिंता ही मना करो, फिर तो दोपहर खा जो। ओके। और थोड़ी काको जी ताई लीजिए जो शाम को जाओ जणा। ये लाडी मन्नू, तेरो तो काको जी खातर पेट बणायो सगेड़ो। जणा थालो काको जी कह्या करे, मेरी मन्नू, मेरी मन्नू। अति बुआ की कोई नाम कोनी। तो तेरे कन तो एक चक्कर न काटे ने, न थाला काको जी ने जकी कोन पड़े। है काकी जी, ये कहेंगे काको जी? ये हाँ बावली, बस थाला काको जी ये न रखे कि मन्नू का हाथ की पकौड़ी बहुत स्वाद बनावे। अरे बा लाल ती मिर्च तेरा याद है क्या? काको जी कचौड़ी में लाग ला ले जा तो। हाँ, हाँ, काकी जी, याद क्यों कोनी वही? घणी याद ही। मिर्च और बा खड्डीर, बा कैरी वालो अचार, ये पता मेरे पेट कोनी दुखे। पेट में आराम आवे मेरे। हाँ, कैरिया पेट में घिसोड़ो करे। हाय मन्नू, ओए तो आराम है तेरो। तन बुला लियो, खा लियो, सिर्फ एक काम है। मन्नू बाड़ी दाप ले आया, पर सब्जी कम ही हाथ आवे। नहीं, मैं तो कदे कढ़ायो छड़ाई ही कोनी। हाँ काकी जी, बात तो थारी सही है, पर मारो दापली नहीं एड़ा होना। मेरी दापली रोटी करबा की एड़ी है। तावड़ी की लायक माने। जणा ये तीन मैगी बनाई, एक तो दापली की, एक थारी, और थोड़ी बोरी काको जी ताई ले जाओ, मैं तो बर्त कर रखी। ओके। हो, कोई आंट कोनी मन्नू, तेरा तो बर्त चालू है, मेरो बर्त चालू है, तो मन खूब गाल दे जाए। होय, होय, ओ तो बेरो है मने, पण ओ थारो बर्त नहीं काढ्यो ने, तो मेरो भी नाम मन्नू कोनी है। मेरे भी दापली क्या आई है, दापली आई है, दापली आया बाद गंवाए ने मौज होगा मेरे तो, मैं तो हूँ मेरी दापली को नाती को ही बाल बांको ना हो। है मन्नू, नाती का बाल बांको कोनी, लोखा बाणी के थाली दापली का। सुन गो के थाने? सुन गो के काकी जी थाने मैं बोली चुको? हो सुन गो। अत्ती बड़ाई भी चोखी कोनी दापली की। सारे दिन लग लग करती फिर बोक रे बा। तेरे ताकू दे आंख्या का मान है। खणा बीकन बैठ जा, खणा बीकन बैठ जा। हाँ भाभी, हाँ भाभी कर बोक रे। तने बेरो तो कोनी बा के चाल चाले है। ये कोई खरगोश वाली चाले है, कछुआ वाली चाले है, चाल तो इयां नहीं लाडी। चाले बड़े, इयां कियां करो काकी जी, कियां चलो थे मेरी धापली पर? इयां नहीं लाडी। बा तेरे कन तो भाभी भाभी कर ले, मान मीठी बण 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 खाबो करे। अर बारे है ने सगळे लग लग करती फिरे। के देखे बारे मन्नू इयां कर कर की। के ब्रो ये के मां बड़बड़ खाबो करे, बा रोटी ले, बा गेड़ी काकी जी, अठे कोनी घाघरे हूँ बड़। ए लाडी रहबा दे, मन मना सिखा, मन घणा ही साल हो गया, यां तेरा हूँ पहली आई लाडी मैं। सिखाओ तो के ही जान सो क्यों सीखे पाटे बैठे हो। बा भरोटी का बाने नीची नीची चाले, अर बी छोटकी काकी कन बैठी काल परसी हूँ। तो वाली काकी जी, या तो बेचारी बैठे ही, बा भी बीके भी जान है, बा भी बतलावे ही। काकी जी, लो मार लियो लो। इन भरूं कईं भरूं, बीका खिलाफ भरूं, और पछ बिन नाके गिरवा दूं, पछ मेरी मेरी चले। अब मैं की स्त्री में घालूं, मेरे याद कोनी यार, इसमें 2-3 दिन रहसी, घाल तो देसूं। हाँ लाडी, बा बात तो सही है। तो गलत कौन सी कह दी तो यहाँ? नहीं, ये मन्नू बात आई सही है, आई सही है, तो मने यहाँ बताओ, गलत कौन सी कही? मैं तो गलत कदे बोलूं ही कोनी। नहीं लाडी, तू गलत बोल्या करे के? तेरी तो नुजती होड़ी कोनी आवे कोई की। अत्ती बुआ की कोई सी होड़ करे के? थारा काको जी ने तो तू बहुत चोखी लागे। छोरियां देख, अत्ती भाभी आगी, कोई को भी नाम बोली सो तू बडोड़ी भाभी की तो होड़ होवे ही कोनी, बडोड़ी भाभी की तो होड़ होवे ही कोनी। अजी काकी जी, इतना लखोसा लगावा भी रहबा दो। अब मैगी बणी है ना तो थाने घाल देसूं। ए, लाडी लखोसा थोड़ी लगाऊं, मैं सच बोलूं। अपनी ढाण्या का मायने से चुगली करे, मैं मन्नू कदे चुगली कोनी करूं। हाँ? ये मेरी काकी जी, थारे जितनी तो कोई लूण की होवे ही कोनी। के कहियो? मैं ये मिर्ची मसालो देखूं कने। देख ले। देखियो कि वो नमक गिरता? ना भाई, मैं तो कोनी देखी। अब चाख भी कोनी सकूं तो। मन चखा दे, मैं घणी चाख लेसी। ले देखो दिखानी। ये बड़ी मस्त बनी है मन्नू। ओके। हालो काको जी तो चस्का ले ले खासी राम स्यों। ओ वाले काकी जी, थे आप हत्यार पहले काको जी ने याद कर लियो ने। हम तो आप काको जी को नहीं मिलती कोनी आवड़े। नहीं लाडी, आवड़े करे के थारा काको जी मने इयां लगे आता दिख्या। अब कोनी लेट जानी, शाम को जाओ ना 5 बजे। जणा को नाम लियो थाने। ते काशी कोनी। ए, मन्नू तो सुण, मैं आई हूँ ने, मेली चप्पल दाबता दाबता थारा काको जी भी जदी आ जैसी कि थारी काकी आ माला खो देख सी, ठीक ही गई है के? ठीक ही गई है के? जदी आ जैसी। बुलावा की जरूरत ही कोनी पड़े। अरे भाई काकी जी, ध्यान राखजो भाई। कईं? कदे काको जी भी बीणे का बड़का न हो जाए। थारी चप्पल दाबता दाबता आवे, कदे थारा दांत ने तोड़ दी पटका डाल। हैं? मन्नू बात तो सही है। अरे काको जी ने बड़का कर तो लेगी बाबू, दोनों बेटा ने बस में कर लिया, ना मोलिया को के विश्वास करूं? रो बण क्या बूढ़ो डैन है, केवरो बातां में आ जाए, तो हाथ फेर दी जद्दी। बड़े काकी जी के सोच में पड़ जाते हैं। बाली मन्नू मैं या सोचूं, मैं की पहली खाऊं, पहली था काको जी संभाल रहा हूँ। बड़े काको जी को के संभाला, अत्ता बड़ा आदमी। ये लाडी बे बीमार रही है। अब मेरे बस ते लाग रही है बाग, दोन्यू भूगरा है, मैं कुंटियो को ले ही बांको। भाई, बेरो कोनी के पापा दी, पापा दी, पापा दी कर रहे, बस तो मान बढ़ जैसी। कती देर राखसी थाली मैगी मन्नू? बस 2 मिनट काकी जी। तेरी 2 मिनट, मेरा 2 घंटा निसर लिया कहीं। अब तू कह दियो ना, मेरे तो गला में भी लागी। काकी जी, इयां कियां करो बोलो? के मरोड़ा ये बाड़ी, ये मैं ये सोचूं था, काको जी के करो दवाई ली है, कोनी ली। ओ काकी जी, थारो दिमाग सरको के? थारा फ्यूज उड़ गा के? मैं तो थारा यहाँ फ्यूज उड़ाणो ही चावे था, तो सच में ही उड़ गा। काको जी, ये तेरा कारखाना में। ओ, ये बाली मन्नू, लाडी मैं तो भूल गई। मैं तो यहाँ सोचो घर आई ही। और के तो, बे, अत्यारे कुण सी टाइम की गोली देबा जाओ थे? तो सप्पा बावळा होगा, सरको थारो तो। सरको के, मेरे तो टेंशन का मान क्यों याद कोनी आवे। मेरे तो गला मेली लाग रही है बुआ की, एक ना कब तू कह दिया ना, मन तो काको जी को ध्यान और रखना पड़ती। नहीं, बेरो कोनी, बुढ़ा पर विश्वास तो कोनी करियो जाए। थोड़ी देर बाद में। ये बाली मन्नू, ओ पंखो तेरे तेरे कानी हवा दे है, बड़ी गर्मी तो मन भी लागे है। दे मेरे तो सगळे पाणी पाणी चुवा लागो। ओहो, काकी जी, रहबा दो थे, अबार तो बोल्या मेरे तो कोई गर्मी लागे न कोई और लागे, मेरे तो बास ते लाग रही है। थारे कठे पसीना को या टोपो कोनी आयो, थारे कठे सी पाणी पाणी हो रे है। हाँ, दे बावळी सगळे ही हो रे मन्नू। दिमाग में होगा थारे पाणी पाणी। म्हाने टाबर छोरा ने तो गर्मी लागे, थाने क्यां की गर्मी लागे ही? ले मैं प्लेट गिलास लिया तो घाल दूं। हैं? क्यां की प्लेट गिलासी? ओ काकी जी, मैं ये कही गिलास और प्लेट लिया हूँ बारू धो की। अब मैगी तो तैयार हो जाए, 2 मिनट और लागे। नहीं लाडी, तू तो मैगी बनावे है। मेरो के बिगड़ा है, मैं बाल धो लेस्यूं। मैं बेटी में बहू में कोई फर्क कोनी रखूं। धोई जाओ काकी। हाँ, मौज हो गई। हे भगवान, बीनणी की तो होड़ कोनी है। थोड़ा घणा उठी तगड़ा मार ले काकी जी, बैठ जाओ। क्यां का रे, मैं आप उठतो तीर ही ले ल्यूं। ए, सब का बर्तन ही कोनी मज्या थारे ताई। गिटली अर पड़ जिया, दन के 8 बजे कमरो जड़ेगी, शाम को 5:30 बजे खोलेगी। अभी मन्नू के सीधी तो के खूं, तू बहुत खोटी नीत की भाई काम करबा में। थोड़ी देर बाद में। ए बावळी मन्नू। हाँ काकी जी। थाली में प्लेट प्लेट तो मन्ने तो कोनी लादी, मैं तो थाली ले आई, तो मन्ने तो थाली में घाल दे। हाँ काकी जी। ए बावळी मन्नू, सुबह का बर्तन पड़े, अतने ताई मजे ही कोनी के। तो बावळी काकी जी, थारी खातर मेरो जी बळियो, मैं थाने खिया तो जाऊं हूँ। जब मैं थारे कानी उठ गई मोटो मोटो काम जपार। हाँ, थारे बेटा ने तो रोटी कर कराई देगी, थाने खियो कोनी हो के? हाँ, खियो लाडी। हाँ। बन गई के? बन गई, लो थाने तो घाल। ये जल्दी सी घाल दे, बा धापली आ जाएगी तो खाबा देगी भी कोनी, दाखियो भी मन कोन जाबा देगी। आ, मन्नू ताती। आ, मुंडो बळगो। अरे बळ्यो काकी जी, थे ताती का क्यां ते बाथेड़ो करा, मैं खोसे थोड़ी, मैं थाने कियो ना, मेरो तो व्रत है। ठंडी करे खा लेता, थारी ही।